बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सोजरो न्यूज़ में भली कार। मीरपुर माथेलो में सोजरो न्यूज़ रिपोर्टर मोहम्मद हनीफ सूमरो मूजिब मीरपुर माथेलो में क़ौमी अमन कमेटी पारां यूरिया भाण जे हथरादू बुहरान, शहर में वधंदड़ बदअमनी ऐं क़बीलाई झेड़नि खिलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस कंदे अमन कमेटी जे सूबाई सदर सादुल्ला कोराई, सखर डिवीज़न जे सदर कादिर बख्श नायच, ज़िले सदर ज़ुल्फ़कार कोराई, असगर लाड़िक, बसंत कुमार ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त मुल्क में हथ वठी यूरिया भाण जो बुहरान पैदा कयो वियो आहे, जंहिंमें ज़िले इंतज़ामिया, डीलर ऐं ॿिया वॾा हथ मुलवज़ आहिनि। वॾेरनि ऐं सरदारनि खे त घर वेठे यूरिया मिले थी, पर मिसकीननि हारियुनि लाइ बुहरान आहे। हारियुनि सां यूरिया जे नाले ते जेका तज़लील कई पई वञे, पुलिस तरफ़ां जेका हारियुनि ते लठबाज़ी कई पई वञे, इहा बर्दाश्त जोगी न आहे। हुननि वधीक चयो त हथरादू बुहरान ख़त्म कयो वञे ऐं मिसकीन हारियुनि ताईं यूरिया भाण जी रसाई यकीनी बणाई वञे। अमन जे मसइले ते हुननि ॻाल्हाईंदे चयो त मीरपुर माथेलो शहर में चोरियूं फुरूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। कॾहिं मोटरसाइकिल जी चोरी आहे त कॾहिं ढगे या मेंह जी चोरी थिए पई। SSP ऐं SHO को बि तारुक नथा वठनि ऐं क़बीलाई झेड़नि खे ख़त्म करण लाइ बि पुलिस संजीदा न आहे। क़बीलाई झेड़नि जी आड़ में केतिराई घर वीरान थी विया आहिनि। गबरू जवान क़बीलाई दहशतगर्दी जो शिकार थियनि था। SSP घोटकी ऐं समूरनि थाणनि जे SHO खे चवनि था त समूरे ज़िले में अमन खे बहाल कराए क़बीलाई झेड़ा ख़त्म कराया वञनि।